नमस्ते। पैह्लें सारें कोला इक वीडियो दिक्खो। एह् वीडियो ऐ ब्लाक चौकी चौरा दी, पंचायत पौंदी गार। एह् उस ग्रां दा वीडियो ऐ। है ना, पराना टाइम चेता आई गेआ परतियै। जिसलै छप्पड़ें दा पानी पींदे हे, उत्थूं पानी भरदे हे, उत्थै गै डंगर बी नुहालदे हे। पीने आह्ले तलाऽ बक्खरे होंदे हे, खूह् होंदे हे। अज्ज उ'ऐ जेहा टाइम परतियै चेता आवा दा। एह् डिटेल दे बिच वीडियो ऐ ते मंत्री सतीश जी, तुस बी एह् वीडियो दिक्खी लैओ ते एह् लोक जेह्ड़े न, इं'दे बारै बी कोई सोची लैओ। एह् दिक्खो पैह्लें तुस वीडियो इक बार। एह् लाइव सिद्धे सुमती छप्पड़ा तलाऽ दी। एह् दिक्खो, सारे पानी इत्थूं लेइयै जा दे न। अज्ज 10-12 सालें बाद मुड़ियै तलाऽ दा पानी पर अस डिपैंड होई गे आं। केईं दिन होई गे, मतलब, पानी नलके दा जेह्ड़ा बिल्कुल बंद ऐ। ते अज्ज जेह्ड़ा सारे इत्थै पानी लैन आए न। एह् भाई नलका बिल्कुल बंद ऐ, पानी उ'नें बिल्कुल बंद करी ओड़ेआ पीएचई आह्लें। ते अज्ज तलाऽ दा पानी ढोन आए न सारे, पीने गितै पानी लेआ दे न। कन्नै मेल बी ऐ, मेला गितै बी इत्थूं गै ढोआ दे न सारे। एह् ते अपना सामनै लाइव जेह्ड़ी आवा दी सुमती छप्पड़ तलाऽ गार। एह् देवतें दी मेल ऐ अज्ज। 20 दिन होई गे नलके आह्ला बिल्कुल पानी निं आया। हां। ते कोई सोचो महाराज साढ़े एह्। एह् कोई दिक्खो, आखा दे लोक त्रेहाए दे, आखा दे कुत्थै जान। हून तलाएं पर आई गेई दोबारा पानी, तलाएं च बी थोह्ड़ा गै पानी ऐ रेह्दा। ते एह् वीडियो महाराज ज्यादा शा ज्यादा शेयर करेओ, मंत्री तक बी भेजेओ। एह् जेह्ड़ी एह् हालत चला दी ऐ गारै च। हां, एह् दिक्खी लैओ, लैन लग्गी दी भाई, सारे जा दे पानी लेइयै। एह् दिक्खो, एह् दिक्खी लैओ, जा दे। एह् सारे बच्चे लग्गे पानी ढोन। जय श्री राम। दिक्खी लेआ महाराज, एह् ऐ ब्लाक चौकी चौरा दे बिच गार दा वीडियो। एह् गार दे बिच तलाऽ ऐ। इस तलाऽ दा पानी पीने पर मजबूर न लोक, क्योंकि पिछले 20 दिनें दा पीएचई दा पानी गै नेईं छड्डेआ गेआ उत्थै। ते दूर दराज प्हाड़ी इलाके दे जेह्ड़े ग्रां न, कंढी दे जां बार्डर दे कंढे आह्ले, ते ओह् पीएचई दे पानी पर गै डिपैंड न उत्थै। ते उत्थै अगर एह् स्थिति इसलै बनी दी ऐ, ते कन्नै गै देवतें दी मेल बी ऐ उत्थै, आखा दे मेल आस्तै बी इ'यै जेह्ड़ा पानी इस्तेमाल होना। बच्चे, बजुर्ग, सब जेह्ड़े जुआन जागत न, कोई बाल्टियां लेइयै लग्गे दा, कोई गैलन लेइयै लग्गे दा, कोई घड़े लेइयै लग्गे दा, ते तलाऽ दा पानी किट्ठा करा दे न। ते एह्दे पर थोह्ड़ा जेहा संज्ञान लैता जा, ते मंत्री जी अपनी टीम भेजो ते पीएचई आह्लें गी पुच्छो कि पानी क्यों निं छड्डेआ गेआ इद्धर। इन्ने दिनें दी प्रॉब्लम लोकें गी आवा दी ऐ कि तलाऽ दा पानी पीने पर मजबूर होई गेदे। जां कोई होर सच्चाई ऐ ते ओह् बी तुं'दी टीम जांच करै जाइयै कि आखिर बजह केह् ऐ। ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ वीडियो तुसेंगी दस्सने आस्तै हरदीप सिंह होरें भेजे दा ऐ। विधान सभा मढ़ ते ग्रां पेआ संग्रामपुर ते गजे सिंहपुर। म्युनिसिपैलिटी दे वार्ड बी लगदे न। इत्थै दो एमएलए न, इक मढ़ आह्ले सुरेंद्र भगत होर ते जम्मू नार्थ आह्ले श्याम लाल शर्मा। एह् वार्ड नंबर पेआ इं'दा 75 ते 65। एह् दोए जेह्ड़े संग्रामपुर ते मढ़ दे बिच आई जंदा एरिया। इसलै पिछले 15-20 दिनें दी ना उत्थै बिजली दी दिक्कत बड़ी ज्यादा ऐ, क्योंकि तारां फकोंदियां जा दियां न, खंभे पर अग्ग लग्गी दी ऐ, लोक दिनें रातीं लग्गे दे न अपनियां लाइटां सैट्ट करने आस्तै। बड़ी बुरी हालत ऐ। और डिटेल दे बिच वीडियो तुस दिक्खो कि इस पूरे इलाके च पिछले केई दिनें दी लाइट दी दिक्कत आवा दी, खास करियै वार्ड 75 ते 65 दे बिच जेह्ड़ी मेन लाइन जंदी ऐ, उं'दियें तारें गी अग्ग लग्गी जा दी ऐ। ते दौनें एमएलए अग्गें लोकें अपील बी कीती दी ऐ कि ओह् थोह्ड़ा डिपार्टमेंट गी पुच्छन कि केह्ड़ियां तारां उ'नें पाई दियां न। हालांकि जेई एडब्ल्यू कोल मते सारे लोक जेह्ड़े न ओह् कंप्लेन करी बैठे न ते हल कोई निं होआ। ते हून दौनें विधायकें गी परतियै अपील कीती दी उ'नें कि कम से कम बिजली डिपार्टमेंट गी पुच्छेआ जा कि इद्धर होआ दा केह् ऐ, जिस स्हाबा कन्नै खंभे पर तारां पिघली जा दियां न, लाइट अग्ग लग्गी दी ऐ, पोल टेढ़े होए दे न, ट्रांसफार्मर खराब होए दे न, ते पूरे लोक जेह्ड़े इस गर्मी उमस दे बिच बगैर बत्ती दे किन्ना कुछ चिर टाइम कड्ढी सकदे न। एह् इत्थूं दे निवासी न जेह्ड़े प्रदीप ठाकुर होर, ओह्दे बाद च अजय शर्मा न, दीपक होर न, एह् सब जेह्ड़े न कोमल भगत न, रणजीत सिंह होर न, अमित मन्हास होर न, एह् सारें वीडियो भेजे दा कि महाराज इस इलाके दी हालत दिक्खी लैओ केह् होई दी ऐ। ते दौनें एमएलए अग्गें अपील ऐ कि ओह् थोह्ड़ा इद्धर ध्यान देन। ओह्दे बाद च इक वीडियो तुसेंगी दस्सने अस हून, एह् ऐ खौड़ विधान सभा च D7 जेह्ड़ा सूआ जंदा उत्थै, एह् द'ऊं ग्राएं गी जोड़दा आपूं बिच्चें, उ'नें लोकें गी पानी, ते 1000 कनाल कोला ज्यादा जमीन ऐ जिसी इत्थूं दा पानी चाहिदा। लेकिन जेह्ड़ा सूआ बने दा ना नाला, एह्दे च जित्थूं पानी आना उस बक्खी सारा गंद पेदा, उत्थै कोई सफाई निं होई दी। बिच्चा बिच्चा जेह्ड़ा नाले दे पैच जेह्ड़े ठेकेदार ने बनाई ओड़े दे न इरीगेशन डिपार्टमेंट दे। ते पानी पुज्जा दा निं टेल एंड धोड़ी, ते लोकें गी आवा दी मती परेशानी। ते एह् उत्थूं दा वीडियो जेह्ड़ा भेजे दा, एह् दीपक कुमार होर ने, जोगिंदर पाल ने, सुरेश कुमार ने, ओह् लिखा दे न कि इत्थै ना ते सफाई होई ऐ ते ना गै सूए दी जेह्ड़ी ऐ मेंटेनेंस प्रॉपर कीती गेदी ऐ। जेह्ड़ा कम्म करवाए दा ऐ, ओह् पैच वर्क आह्ला कम्म होए दा ते जगह जगह पानी जेह्ड़ा ऐ, ओह् खेतरें च बी जा दा ऐ, एंड धोड़ी पानी पुज्जा दा निं ऐ ते लोकें गी मती सारी प्रॉब्लम इस D7 जेह्ड़ी सूआ जा दा, एह्दे कन्नै आवा दी ऐ। ते एह्दे पर थोह्ड़ा संज्ञान जेह्ड़ा ऐ, लोकल एमएलए बी लैन ते कन्नै डिपार्टमेंट बी लै, ताकि टेल एंड धोड़ी पानी पुज्जी जा। इसलै दांद दी रुपाई दा कम्म चला दा। पीछे से नाला बना नहीं, आगे से नाला बना दिया। ये काम है ठेकेदारों के। ये देखो, आगे साफ बना दिया, पर यहाँ से पानी आना है, वहाँ पे ये हालात है। इक वीडियो होर आए दा साढ़े कोल, एह् ऐ चक्क मरार, एह् पेआ पल्ली दे कोल बिश्नाह च। चक्क मरार दा अनिल मेहता होरें इक वीडियो भेजे दे न कि पिछले 20 दिन दी लाइट दी दिक्कत ऐ। इस पूरे चक्क मरार च कम से कम बी कोई 150 दे करीब घर न। और हाई स्कूल दे कोल इक जेह्ड़ा ट्रांसफार्मर लग्गे दा ऐ, उस ट्रांसफार्मर पर सब तों ज्यादा लोड पेदा ऐ। बाकी जेह्ड़े होर ट्रांसफार्मर न, ओह्दे पर कुसै पर 20 घरें दा, कुसै पर 10 दा, कुसै पर 30 दा, पर इत्थै 150 घरें आस्तै इक ट्रांसफार्मर ऐ, जेह्ड़ा आए दिन उड्डे दा गै रौंह्दा। दिनें रातीं बुरी हालत ऐ। और बत्ती दी हालत एह् होई दी ऐ कि पिछले 20 दिनें दे लोक परेशान न। और गर्मी उमस दे बिच छोटे बच्चें दा बी रौह्ना मुश्कल ऐ। और खास करियै एह्दे ग्राएं पिंडें बिच एह्कड़े दिनें च अग्गें पिच्छें खेतरें च लाब लग्गी जंदी ऐ, पानी खड़ोते दा होंदा। ओह् जेह्ड़ी उत्थूं दी हीट आंदी ऐ, उमस जेह्ड़ी आंदी ऐ, ओह्दे कन्नै रात कट्टना बड़ा मुश्कल होई जंदा। दिनें फिर जेह्ड़े कोई बड्डे बंदे न, बूह्टे थल्लै बेही जाङन, बच्चें आस्तै बड़ी परेशानी ऐ। और खास करियै रातीं ते मती सारी दिक्कत आवा दी ऐ। ते एह् पेआ सब डिवीजन बड़ी ब्राह्मणा ते पीडीडी डिवीजन पेआ एह् विजयपुर दा। और जिन्ने बी बिजली डिपार्टमेंट दे अधिकारी न, उं'दे अग्गें इस पूरे ग्राम वासियें दी अपील ऐ कि चक्क मरार दे बिच बी इक चक्कर लाया जा, इत्थूं दी जेह्ड़ा लोड ऐ, ओह् प्रॉपर डिस्ट्रीब्यूट कीता जा, नेईं ते फिर नमें ट्रांसफार्मर कोई दो बड्डे लाए जान, जेह्दे कन्नै लोड नेईं पवै ज्यादा और ट्रांसफार्मर नेईं उड्डन और लोकें गी ज्यादा कोई परेशानी उत्थै नेईं आवै। ओह्दे बाद च इक वीडियो होर तुसें दस्सने आस्तै ऐ, डोरी डगेर। डोरी डगेर दे कन्नै ग्रां पौंदे न उत्थै, इक डोरी ऐ, इक डगेर ऐ, इक सिहार ऐ, इक ठंडी चोई ऐ, इक सोदरा ऐ। इत्थूं बस्सां चलदियां हां, इक एसआरटीसी दी, इक प्राइवेट। दोऐ बस्सां अखनूर धोड़ी आंदियां हां, स्टूडेंट बी आंदे हे ते आम लोक बी पुजदे हे। बिच एह् बस्सां बंद होई गेइयां ते असें इक बारी खबर चलाई ते गड्डियां फिर शुरू होई गेइयां। एह् मंत्री साहब होरें उसलै संज्ञान लेआ, लेकिन हून परतियै एसआरटीसी दी बस बंद ऐ ते जेह्ड़ी दूई गड्डी ऐ प्राइवेट, ओह् बी निं जंदी। ते लोकें गी मजबूर होइयै ते लिफ्टां लैने पौंदियां ते जां कुतै मैटाडोर आई जा ते ओह्दे च जाने पौंदा ऐ। एह् बस स्टैंड दा वीडियो उ'नें भेजे दा कि पूरा खाल्ली पेदा ऐ। और इद्धर मंत्री साहब थोह्ड़ा संज्ञान लैन ते गड्डी सर्विस जेह्ड़ी ऐ बस्सें दी, ओह् दोबारा शुरू कीती जा, खास करियै एसआरटीसी दी, क्योंकि कराया थोह्ड़ा सस्ता होंदा ते लोक बेचारे आई जंदे, जि'नें अखनूर कोई कम्म होंदा तसील कचैरियें च, हस्पतालें च। ते नेईं होने कन्नै गड्डी लोकें गी मती सारी दिक्कत आवा दी ऐ। कोई सत्त अट्ठ ग्रां जेह्ड़े इत्थूं दे लोकें दी आवाजाही ज्यादा अखनूर शैह्र तक्कर गै होंदी ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ, एह् ऐ बरनोटी कठुआ दे बिच जसरोटा विधान सभा च इलाका पौंदा, बरन, वार्ड नंबर 9, पंचायत 4 लैन वैस्ट बी। 2022 दे बिच 212 करोड़ रपेआ नबार्ड दी स्कीम कन्नै सैंक्शन होआ हा ते अजें धोड़ी ब्लैक टापिंग निं होई ते ओह् पूरे दा पूरी जेह्ड़ी खड्ड इ'यै लेई पेदी ऐ। ग्रां पारें ते रुआरें पानी आई जंदा जिसलै, ते लोक फिर दौनें बक्खियें डगोई जंदे न। एह् उत्थूं दे भाई साहब ने पूरी डिटेल देआ दे न कि इन्ने सालें दे अस बलगा दे आं कि कदूं इत्थै ब्लैक टापिंग होएगी जां कोई इक रोड जेह्ड़ा पक्का बनाइयै जां फिर इत्थै कोई पुली बनाई जा ताकि न्हाड़े परा लंघेआ जा इस खड्ड दे उप्परा, ताकि जेह्ड़े अगले ग्रां न उ'नेंगी कोई ज्यादा दिक्कत नेईं आवै। एह् पूरी डिटेल च वीडियो दस्सा दे न, तुस एह् दिक्खी सकदे ओ, डिटेल देआ दे न वीडियो च अपनी, एह् सुनी सकदे ओ। जनाब, एह् में रविंदर सिंह काका, में गल्ल करना कि कल रातीं पैह्लें बरखां होइयां, तिन्न चार बरखां होइयां बड़ियां, पर एह् 70 साल होई गे अजादी दे। एह् साढ़ा ग्रांऽ पौंदा बड़न, वार्ड नंबर 9 च। ते 35 36 साल, 40 साल मेरी बी उम्र होई गेई, पर इ'यै खड्ड अस टपदे होई गे, एह् खड्ड। और साढ़ा एह् रोड ऐ, ओह् बड़न मोड़ अस लेइयै ते बड़न तक्कर, अज्ज तक्कर इसी ब्लैक टापिंग हैनी होई ऐ। में, और एह्दी डीपीआर बी बनी, वैंडर क्लास दी, 2022-23 च बनी ही डीपीआर। डीपीआर दित्ती, असें उप्पर पता कीता, ओह् आखा दे कि प्रोसेस च ऐ। अस डीसी अग्गें एह् अपील करने आं कि अगर 70 साल होई गे अजादी गी, ते अगर प्रोसेस च इसी जल्दी कोला जल्दी वैंडर क्लास बी बनाया ते जाए, साढ़े बच्चे स्कूल जंदे ऐ, एह् प्राइमरी स्कूल ऐ। एह् रातीं दिक्खो बरखा बड़ी, हून रस्ता आपूं बना दे, ओह्दे चलने आस्तै लग्गे दे बंदे। अच्छा, ओह्दे बाद च एह् ऐ कि अस चाह्न्ने आं कि जिस तरह एह् प्राइमरी स्कूल ऐ हून लग्गने आह्ला, एह्दे बाद कोई 30-35 घर अग्गें न, एह् रस्ता कैटी जंदा, डोड़ी जंदा रस्ता इत्थै, और कैटी राशन लैन आंदे इत्थै, ओह् ढोरसी तक्कर। अच्छा, हून एह् ऐ कि जिसलै हून बरसांत स्टार्ट होई गेई ते 3 म्हीने, 3-4 म्हीने एह् डिस्कनैक्ट रौंह्दा रस्ता। एह् जेह्ड़ी खड्ड आई ऐ ना उप्परों, एह् खड्ड पूरी, एह् खड्ड उप्पर दो पुल बने, इक ढोरसी, इक कलिहाड़ी। जिन्ना एह् पानी ऐ ना एरिया दा पूरा, सब इस खड्डा च आंदा ऐ। अस प्रशासन और डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी अग्गें, जेह्ड़े PWD department उं'दे कोल, अस ओह्दे अग्गें अपील करने आं कि इस नाले गी संज्ञान बिच लैता जाए। और अस MLA Rajiv Sarothia सर गी बी रिक्वेस्ट करने आं कि अस 70 साल होई गे अजादी दे, और एह्दी DPR बी बनी दी ऐ इस बैंडर कासवे दी। और अस एह् चाह्न्ने आं कि इसी जेह्ड़ा प्रोसेस च ऐ, इसी जल्दी कोला जल्दी एह्दा ओह् कीता जाए, पैसा दित्ता जाए और एह्दा कम्म जल्दी कोला जल्दी लग्गना चाहिदा। और एह् ऐ कि साढ़ी एह् ब्लैक टापिंग बी, 70 साल अस आपूं फिल्टर पान्ने हर साल इ'यां सड़का, ते कोई 800 मीटर रस्ता ऐ। 70 साल दा हाल करी दे कोई ब्लैक टापिंग होई थोह्ड़ी देर, असें ओह् 100 मीटर हारी कीती ब्लैक टापिंग, ओह् बी टुट्टी गेई ऐ। और CM अग्गें बी अस एह् अपील करने आं और डाक्टर जितेंद्र सिंह अग्गें बी कि भाई इस खड्ड गी, नाले गी संज्ञान बिच लैता जाए। और काफी ऐ कि साढ़े असें बच्चे दो टैम जिसलै स्कूल साढ़े बच्चे जंदे ना, ते ड्यूटी होई जंदी इत्थें गै। सवेरै जिसलै बच्चे छड्डन जाना ओह् सड़का च, तां शामीं जिसलै औंदे बच्चे, केह् पता बरसांत दा मौसम ऐ, कुसलै बरखा पेई जानी ऐ, कोई बच्चा नाले च जाई पवै। और खतरा ऐ कि इस नाले च कोई रातीं कोई रिश्तेदार आवै, कोई परौह्ना आवै, कोई बारश दा कोई पता निं ऐ। और इन्ना पानी आंदा ना इत्त, ते खड्ड पूरी आर पार होंदी होई। और जिसलै खड्ड आर पार होई जा, स्कूल लगदे, मास्टर बी स्कूल निं पुजदे टैम दे। अच्छा, एह्दे अग्गें ट्यूबवैल ऐ। अगर कोई बरसांत दे मौसम च मोटर खराब होई जा, ओह् कि'यां टपानी इस खड्डा? हर बारी अस पब्लिक जेह्ड़ा कि जिसलै बरख बड्डा हाड़ पौंदा ऐ, ते 3-4 ज्हार कट्ठा करियै मशीन कोला एह् रस्ता अस बनान्ने आं हर साल। ते अस एह् रिक्वेस्ट करने आं MLA अग्गें बी, राजीव सरोठिया सर अग्गें कि भाई इसी बी संज्ञान बिच लैता जाए। और डिप्टी CM में दोबारा आखना चाह्न्नां, और DC Kathua गी और एडमिनिस्ट्रेशन गी, इस जेह्ड़ा बैंडर कासवे ऐ, एह् जल्दी कोला जल्दी एह्दा कोई हल कीता जाए। और जेह्ड़ा एह् ऐ रोड ऐ ब्लैक टापिंग, एह् सानूं कीती जाए, एह् 600 मीटर ऐ। और में ज़्यादा कुछ नहीं बोलना चांह्दा। जै हिंद, जै भारत। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे अपने प्रोग्राम दे। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक कीता, शेयर कीता, हून कमेंट्स बी करेओ। और खबर दे कैप्शन दे विच व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने मुद्दे सानूं भेज देओ।